स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। माळा पोराई है तो माळा रे में हेंग 1.25 लाख रा हीरा पोया है। ठीक है। और उणने वस में एक मणियो घालियो है। जको माल मारे घरे पड़ियो तो एक राते कलर रो मणियो जको मोय घाल दियो। मणियो घाली। राजा री मीट मणिये माथे पड़ी है। राजा विचार कीधो रे मालण मां कदी आज तक माळा पेराई फूलों री। ए पांच माळा पेराई जको हेंग 1.25 लाख रे हीरों री। आज हीरों रे वस में वो मणियो क्यों? मणिये में कोई है? वैसे। राजा बोलियो कि भाई थूं भाई ब्राह्मण नी, एने मालण मां री दीकरी? तो के हाँ सा, मैं मालण मां री दीकरी। ठीक है। तो के बोल थारी इंछा कोई है? तो के राजा आपरो मारे एक पुत्र चाहिए। मारी आ इंछा है। राजा उठे पहुंच गया। हाँ, राजा उठे पहुंच गया। उणे कियो राजा साहब को, आपरे मारो एक पुत्र चाहिए। एक रात वासो मारे थोरे भेळो लाणो। राजा विचार कीधो रे, देखो तो खरी, आ मालण मां री दीकरी एड़ो वरदान मांगियो। हमें नटूं तो जाऊं कठे, वरदान दे दियो, आपे वसन दे दिया। नो कियो भाई, आज की रात मूं थारे पर। वाह, ठीक है। उणे घरे जाए मालण मां ने कियो, परो मां को, आज मूं राजा रे महल में रहूं। मालण मां कियो रे, काली बात करे दीकरी। तू मारे घरे रे। तू मारे घरे रे, राजा रे महल में, राजा मारे घर रो भूंडो लागी। मारे घर रो भूंडो लागी। तो के मां कोई नी, थारो कोई भूंडो नी लागे। आज की रात मूं राजा रे महल में रहूं। वाह भाई, राजा रे महल में गई। अरे। उणे तो ओई काम तो सान काम में आई थी वा। अरे। ब्राह्मण री दीकरी। अरे। वा राजा रे महल में गई, होज रा राजा रे पास रात रही रा। अरे। आपरे रात वासो उठे लियो रोए। अरे। दिन भी आपरे रस्ते वा रवाने भी पाछी मालण मां रे घरे आई री। मालण मां रे घरे आने मालण मां ने कियो, मालण मां, ए मारे पास पांच हीरा पड़िया, मूं तने भले दूं। ए हीरा है 1.25 लाख रा मां। ए हीरा थारे पे 1.25 लाख जी। हाँ। हमें कने देजी मती। जण दिन मारे अबकी पड़े, उण दिन मालण मां थारे पे आऊं। हाँ। जड़े थूं थारे कहनी थने परो के राजा आवे ने पूछे परो थारे दीकरी तो मारे दीकरी तो मिली परी। अबे। अब आठे एक आई तीन पाछी गई। थूं थारे यूं परो के जी। तो के ठीक है बा। मालण मां ने पांच हीरा, मालण मां रे ओळखाण भी हीरों री। महाराज जी वे आपरे धन पाया में है कोनी। हमें दी थूं रस्ते जा रे। बा भाई ब्राह्मण दीकरी आपरे घरे गई री। आपरे घरे गई, आपरे पिताजी पे उठे रेवा ढूकी। 9 महीना हुआ ने ब्राह्मण दीकरी बेटो हुओ। बेटो हुओ तो थोड़ा घणा दिन हुआ ने बेटो खेलवा लागो। खेलवा हुओ, मोटो हुओ। मोटो हुओ तो पछे वही राजा रो कंवर वे सा, कम क्यों? कम क्यों वे? क्योंकि आज अंश उणो तो। राजा रो कंवर थोड़ा घणा दिन हुआ, आपने को मोटो हुओ, खेलवा लागो तो गांव रे में पणियारियो पाणी लेवा जाए, तो पणियारियो पाणी लेवा जाए, जको पणियारियो जातो रो ठाम फोड़ा दे। भाई गांव री पछे लुगाई थाने ठाई जैसा। ठीक है, वे तो आपरे एक बीजी वो मेणो बोलियो कि एड़ो ठोकी तो तुम ब्राह्मण पे दीकरो बीजो वेतो तो पछे थारे मां थारो बाप कठे। थारे बाप रो पतो लगावरो, मोरे ठाम तो पछे फोड़ावजे। वाह भाई, राजा रो कंवर घरे गयो, रीणो कने हुई रियो। उणी मां ने पूछियो कि मां मारो पिताजी बता। तो के थने बेटा बताऊं थारो पिताजी। मगर पिताजी रो तो कोनी। सही है। तो के नहीं मां, मने मारो पिताजी बता। जड़े करतो करतो बेटो 10-12 वर रो वेगियो। 12 वर रो राजा रो कंवर वत्तो टाइम करे कोनी, जवान वेगियो खासो। राजा रे कंवर ने कियो, भाई थारो पिताजी है, थारो 150 नगरी हुणोड़ी है। हवे। तो के मां 150 नगरी मैं ही हुणी। तो को 150 कह जो कि थारो पिताजी है। तो वो ब्राह्मणी बेटी रे कंवर हुओ तो उणो नाम दियो ढाई सेल। उणे के उणो नाम ढाई सेल। उण राजा रो नाम 1.5 सेल है, उण कंवर रो नाम ढाई सेल दियो, ब्राह्मण ने बेटी रो। अरे। बेटो हुओ, उणे ढाई सेल नाम दियो है। अरे। और उणे कियो वो राजा है, वो थारो पिताजी। तो के मां थने क्यों छोड़ी? जणो मां हैंग बात बताई। के बेटा अणन खातर थारो राजा रो कंवर अठे जाता था। घोड़ो लेन जाता, मैं ना दियो। जणो मैं ना दियो है कि मारे थो झोपड़ी रे पास मती ला, मारो पिताजी बूढ़ो तो, और मारे घर में को थोकन मूं ब्राह्मण कन्या थी। ना देवा ने थारे पिताजी कियो कि मूं फेरो खाइन सोथे फेरो छेड़ो वाढीन जाऊं। जणो मैं थारे पिताजी ने वसन दियो परो। ए वो थने मारो पूरो करनो पड़ी। तो के बोल मां, थारा वसन बोल। तो मैं यूं कियो, थारी अंश रो थारो दीकरो। तू मने छोड़े तो। हाँ, तू मने छोड़ी तो मूं थारे चार जूठ ठोकां। अबे। तो के मां थे ओ वसन दियो तो को। हमें थूं अंश रो है और थूं दीकरो, बे बात पक्की। हमें थारे पिताजी रे चार थने पगरखा ठोकणा। तो के थूं मारी मां है, तमने जन्म दियो और थे मारे पिताजी मोड़ो वसन परो कीधो है। और थे मारे पिताजी वसन करे, मूं अंश रो, आई बात थे पक्की कियो, थूं अंश रो जे। अतरो थे परो कीधो है, तो पगरखा चार मूं परा बाबू। अरे। वो मूं पूरो करूं मां थारो को। अरे सा। तो के हुआ दीकरा। तो थारो जा रो, फलाणी फलाणी जगह थने बे हीरा दूं लेन जा रो, फलाणी जगह एक मालण मां रे है, उण मां रे पास जान तू रात रे जिन मां ने के जी मूं ब्राह्मणी दीकरो बेटो। थने वारो मो राखेला उठे। अबे। बाप भाई, वही राजा रो कंवर तो कम क्यों वे? और ब्राह्मण भाई सत्यवासी वे, तो ब्राह्मणी कन्या री उणी विद्या लियोड़ी, तो वो भी कम क्यों वे? आपने को बीज तरह के वो बहुत राजा रे कंवर हुई वतो तो साहब। क्योंकि वा ब्राह्मणी बेटी थी। आपने उठे गियो मालण मां रे घरे रात रेवा ढूको। मां ने जान बात कीधी कि मां बे हीरा दिया मारी मां थोने। मारी मां थोरे डरा दी जगी। मारी मां थोरे डरा दी जो। वा मारण मां बोलिया के थूं उण दीकरी रो बेटो को। बेटा आव रो मारे पास रे, मूं थारी नोनी छूं। आरो रे खा पी लेर कर। वा भाई आपरे बेटे ने राखे, जो बेटे हूं वत्तो राखे, उणने दुई तीन लाड को राखे नोनी। आरो मूं रे, तो राजा रो कंवर देखो तो हट्टो कट्टो तो सा। आपरे घोड़ो बीजो लीवड़ो सड़वा ने पाए। और राजा रे उठे नगरी में रात रे। एक दिन रात रे, बीजो दिन मारण मां ने कियो, मां को, मूं एक नगरी में कोम आयो हूं। थूं मां कने कहणो नी। खाली मने ओ कहणो, हवार नो वेगी माळा परावा जाणो मां ने, राजा साहब ने। पाछा आवे मने कहणो के मां आज नगरी रे पोल है उठे दोली पोरियात कुण है? अरे। तो अतरो आवे मने खाली बात करनी। अरे। तो के ठीक है। वाह भाई, मां सा हवार नो वेगी माळा पहरावा गया, पाछा आवे राजा उणने ब्राह्मण ने कंवर ने कियो के आज नगरी रे ओळे दोळे, नगरी जो पोल है राजा री, अने पोल ओळे दोळे पोरियात वे जो रोज वाळा हागी बैठा है। तो के ठीक। सुबह प्रभात री टाइम हुई है और आपरो घोड़ो लेन गयो है। हाँ। पोल रे माथे नाम लिखियो, 150 नगरी में 250 आया, आज आया कल फिर आएगा। पोल रे बाहर नाम लिखियो। हाँ। भाई 150 नगरी में 250 आया, आज आया कल फिर आवे। बाद दिन उठे राजा साहब उठिया, उठीने मुंडो धोवा रो बाहर निकले, जाए पोल में नाम लिखोड़ो। 150 नगरी में 250 आया, आज आया कल फिर आवेला। और राजा कियो रे मारी नगरी में मैं हूँ हवायो कोण? हवायो कोण? मैं 150, वो 250। आज आया कल पाछो आई भाई वो। आपरे पोरो लगा। वां पोरे रे मों चार आदमी ने छोड़िया। चार ने कियो के जाओ भाई, थे तो पोरो लगाओ। के बा ठीक। मारण मां ने बात कीधी के भाई ये आज भी चार आदमी पोरियात है। एवी नगरी ओळे दोळे पोरो दी। तो के ठीक है मां। अरे। सो देता पोरो। अरे। चार पोरा रो कियो परो। चार जणा पोरियात रो के परो टप देणी आपरे हवार नो रात री टाइम हुई है। अरे। और वो भाई वेगो आपरे कीधो है नाई जी रो वेस। नाई जी रो वेस परो करे खवा जी रो। और ओटे गया जो पासणो लेन बैठ गयो। पासणो आपरे माथे रे मों कहूँ एड़ो कोनी लगायो जो माथे में बाल है वो समके। बाल समकवा लगा ने फरे करे के कोई चोर देखियो कोनी? कहे बैठा बैठा पासणा घड़े के ना सा, मैं तो सा कोई चोर को देखी। बड़े बेर कने अरे कोई चोर देखियो कोनी? तो ना, अरे तो बाल की समके माथे हूँ। उन्हें वहते भाई ने स्याल ने पूछियो। तो के मारा बाल तो यूं समके को, के मारा बाल से मारा बाल होने रा है। तो होने रा कीकर हुआ? वो मने बताओ। तो थोने राजा साहब कतरो पगार दे? तो वो 10,000, 5,000 आपरो तो जोड़ो बतायो। के मने तो अतरो पगार दे। तो के थोरे बाल बा करूँ होने रा तो। तो के मारे होने रा बाल करना। मारे होने रा बाल करना। तो के यूं करो, एक लाओ हगड़ा खरा जोइन चार सोना। ठीक है? आकड़े रो लावो दूध। ठीक है? ये बे आइटम थी मने लावीन दो। पसे मूं थोरे होने रा बाल बा करूँ। हवे सा। तो के ठीक। अरे। बात होने को आकड़े रो पाव दूध लायो घणा रो, चार लाया खरा जोइन सोना। एवो राजा रो कंवर मळी जो पहला हेवन चारों ने कीधा माथो मुड़िया। टाटिया बा करे, बस होने कहूँ बात करूँ। हवे। माथे बोले सोनो आकड़े दूध ने आगड़ो, माथे में घरड़ियो काटो टाट में। हवे सा। टाट बरी कीधी समकीली। हवे। पसे की मैं यूं करो को पाव रोटी मोटी आगड़ी होदी। हवे। अने होदी रे मदरी वालो पहला बारो निकलियो जके रे बाल कम वे होने रा। हवे। पसे निकलियो जके रे हला वे। 24 घंटा थोने 12 घंटा दिन भर, कालो को दिन भर थोने मोय रहणो। हवे। अने पाणी रे मोय। ये बोलिया राजा आपणे दिन दे कोई कोनी, आपणे होने रा बाल करना। होने रा बाल पर रोज एक बाल तोड़ी ने वेसो तो आपणे महीनो घणी होई। थोने कोन सारो ने करे परा मोडा में दे उणे ओदी रे में। नोकिया रे मोय। मोय नोकिया रा। वा मोय वळिया परा ने वो बरदन आप गियो जो भाई पासो आपरो ले परो घोड़ो हागी पेरे कपड़ा, मर्दी करे परो वेस। और टप देने गियो लिख दियो 150 नगरी में 250 लाया, आज आया कल फेर आवेला। राजा साहब दिन के पाछा उठिया मुंडो धोवा ढूका, राजा भले देखे 150 नगरी में 250 आज आया कल फेर आवेला। 150 नगरी में 250 लाया, आज आया कल फिर आएगा। बहुत ही बढ़िया ज्ञान री बात है सा। और ओ इन बात रो तीसरो भाग तो अटे वो पूरो वे जावे। और अबे काले आपने मिलेला चौथो भाग। चौथो भाग आप बहुत ही मन लगान सुनजो। उन भाग रे मो अन पूरी कहानी रो लास्ट रे मो एक साथ ही है जो आपने इनो प्रत्यक्ष मिल जावेला। बहुत ही बढ़िया ज्ञान री बात है। एड़ी एड़ी बातों आपरे लिए लाने री कोशिश करोला। मैं आपरो साथी चंपालाल बावणी, आपरो एसपीजी यूट्यूब पर बहुत बहुत स्वागत है। तो काले आपने मिलेला चौथे नंबर भाग। उन भाग ने आप बढ़िया ध्यान लगान सुनजो और चैनल माथे नया हो तो एक बार चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, घंटी रो बटन दबा दीजो और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करजो।